जी हां बुची हमरा ना शौक नहीं है धान उन कभी रोपन कइला ही नहीं खी तो काहे लगे नहीं हां रोपे लगी काहे खाते इलन बात कहे हां कहे हम ताई ले अपन मजनुआ से मिले खाते और यो दादा मजनुआ के जानवर बियाह शादी हो गेल तब का मजनुआ रखले बन का भौजी हमने के तो मजबूरी है तो हमें सब रोपे आईनी हां पहले के प्यार है ठीक बा कोशिश करे जे न मिलवावे के हमके सही में यही से आइल न लेकिन बाकी जी सब ठीक नहीं अरे बैठो जा बैठो बुझी जी के बैठ आवा हो छत को बैठो अच्छा तू ही बताओ आवा हिनिया ना बैठो ये बुची हमनी के तो का करी जा हमनी के इतना गरीबी बा ना कि अभी सालों ना लगल शादी के हमनी के दोनों गोतनी रोपनी करे लगनी जा और रउआ कौन शौक है रोपनी करताने ए भौजी हम जोन भी करते ना अपना प्यार खातिर करतानी आ बाबूजी तो कहते बानी कि रोपनी पनी नहीं करे के हम तो प्यार पावे खातिर हम आज बनी रोपनी के बहाना का पाइप जी बुची जब बियाह शादी हो गइल है अच्छा खासा घर दिल ना मानेला ए भौजी दिल ना मानेला जे प्यार इनका देबो जो प्यार पति के देबो तो कहीं ज्यादा अच्छा रहे का भौजी तू सही कहती है छोटा अच्छा जा प्यारी ननद बानी ना मिलवा देना प्लीज अरे मिलवा दिए दीदी ठीक बा इतना कहत नहीं तो बोलाए उनका से वादा कइले रही खीरा तो हम खइबे करम सर्दी से खांसी खीरा तो हम खइबे करम सर्दी से खांसी और जब नहीं हर मिले आई मेरा जो जेल होय छे फांसी इहो दे कितना बढ़िया जा मोबाइल तो भुलाइए गली ले तब आप कब तो कहले बनी आवे के ना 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 अरे हम बुढ़वा से मोबाइल मांग के लावती 1 मिनट खातिर हां जल्दी आई जाई जल्दी लेके आई बुढ़वा से मोबाइल लेके चल आई ए छोटा की तना ई बाड़ी रे मन बड़ा का इनकर कोची के दुख बा हमनी के साला वैसे रहत ना तो हमनी के अपन घर द्वार छोड़ के अइती जन नैहर में हाल सही कहत नहीं दीदी सब गलत बात है ठीक बा लेकिन का करबी उतना दुलार के बाड़ी अब रिगिर करे लगल है त मिलवा देतनी जा सही में छोटकी उनकरा ऐसे ना करे के चाहत रहे समझ ली गलत बात है कि ई सब अच्छा कैसे त कहला जान नहीं की चोरी छिनारी क के ना खाइल जाला बाकी कमाल ल खा ल देखी चोरी के पैसा चोरिये में चल जाए छिंदर पर के पैसा ओही में चल जाए तब का सही बात बाटे लेकिन हई देखो हई देखा रे हम बिया खेत में डलवा देनी तूनी के गो आ 3 गो केन कोहन रखनी रे आइल बड़ी मालिक हो हां आइल बड़ी होनिया तनी सा गइल बड़ी जल्दी चलो से खेत में अच्छा ठीक है चलिए बताएं कोई जगह जा बोइस कहीं को पलाड़ा तरी सो ना जल्दी जल्दी देखी दीदी चली टाइम से अथी करे धान रोपे न त मजूरियो न दिहन सांझ के फिर हम सब का खाना बनाए अक्का तना देरी कर देलन जी बोल के ना वो हटा दो के मोबाइल हम केहू के ना देना कहनी ये बाबा इमरजेंसी बड़ुए तनी गाड़ी वाला बुढ़ा कुछ कहलो सना ना जी एने के बड़ी आदत खराब हो जान जाई हारे भौजी रुक देखो तनी फोन लगा के त हम अनी सब देख ले हां हेलो हेलो अरे कहां बड़ा हो बानी पोखरवा पे अरे तो ढेर दूर थोड़े बड़ा तोहरे करीबी तो हम बानी कहाँ बड़ी अरे हई बजरा के खेत हो पंजरा के खेत बजरा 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 अरे वो बताओ ती आमा के पेड़ के बगल में नहीं खे अच्छा बाजारवा के खेतवा में का कहीं ना हम मकैया के खेत में हाँ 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 है। देखो अब बर्दाश्त नहीं के होत हम जानते रोपनी के बहाना को के आइल बनी भौजी लोग के साथ में चलती आजा फटाक से ठीक है भाई आवत नहीं ठीक का कहत हूं अब तो आ ये जे बारन ढेर तो नहीं खन 2 मिनट त लगी आवे में कुदियन खेत में ले है खेत में बस अरे जय दीदी तनी हम अनी सब देख लेम कैसे हां बनी है नंदनी ना जी के बहुत सुंदर बान प्यार बहुत करते तर वो तो कम नहीं की कता ना तो सुंदर बानी चांद खाली माई बाबू के चलते भौजी इज्जत के चलते शादी कर लेती जादी ठीक बा लेकिन कहो अरे ये भाई हां भौजी ये है बात ठीक बा वो जल्दी मिल के आई हमनी के चले चलत हैं जरो पे ये ठीक भौजी लोग बाड़ी जा प्रणाम अरे हम खुश रही नंदनी हम ये सब मिलाप लगी चली जाइए चलो ये दीदी चली आज आई ना जल्दी चल छोटी चल जल्दी जल्दी आएम ठीक चल बा ना क्या देखले बड़ी का हो हम याद ना होते रहेंगे बहुत ही ज्यादा उतर मन तारा बिना मने ना तारा पता बा ना कि हम रोपनी पनी कुछ ना करी ना और रोपनी के बहाना करके हम तारा के रोपनी करके के कलस अब तो हम रोपनी थोड़ी करे प्यार खातिर तो जान भी दे दे हम तारा और कुआं में भी कूद दे में पाकी बा कुछ चले चलेगा ना हम पसवान में मिल के आवल जी बसवड़िया में हो चल तो हम मधुर आवाज सुनने खातिर हम नैना तरसता एगो गाना सुनाओ ना गाना सुनो अरे जोन कुमार में सुनाओ तो अच्छा अच्छा हे पिया पपिहा
से पूछा हर पीर कैसन होला हो पियावा बिछड़ जब जाए पियावा बिछड़ जब जाए। हर आवाज में का जादू बा, जब तोहार आवाज सुनी ना बड़ा आवाज में जादू बा। तू पैसा ले रहलो है रोपनी करे के अगर प्यार के पढ़ाई पढ़त तू हां काट ए मालिक चल पैसा कहां के दिल रहने रे के है हम कल बहुत चल तोरा बाप से कह दे चल ना दे के मालिक ऐसे मत कर। चल पहले खेत में चल खेत में जो ए चाचा उ रोपनी थोड़े ना करी हन उ करके मैं हम खर्चा देवे नी हमार से भेंट करे खातिर आई रही। अच्छा हां ए चाचा देखो गोड़ पर गिरत नहीं केहू से कहियो मत नहीं चाचा। नहीं चल तोरो बाप से कह नहीं, दे कि बड़ा चाचा, प्यार के पढ़ाई पढ़त गोड़ पर जरूर गिरत नहीं चाचा। ना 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 चल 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 भले आज के बाद ना मिलम लेकिन मत कहिया चाचा इज्जत चल जाई जानला। काहे बाबू के नाव डुआवे वाला गल बड़ा चल जा ये बात चाचा। आज के लड़का लड़किन के कुछ बुझाते नहीं खे